हा। तो आज देखो सज्जन हो। अरे वा। तीन बेटा आणि एक मार भेनोई। हा। आणि तीन बोडी। वा वा। आन मानी मुनाई बेटी, जेन कच बाबा, ज्याचा अर्थ त्यालाच कळतं। वा रे वा। का? हा। आज ओर बेटी मान मेलीच करतानी अतरा वर रोवो। का? समाज मेलीच करन रोई। वा वा। नंतर समाज तो रोवती काई? हो रे। ज्याचं जळतं त्यालाच कळतं। वा। आपण ढेर काचा, बाई तू रो मत, पोती तू रो मत, बेटा तू रो मत, पण ज्याचा जळतं त्यालाच कळतं। वा वा। करतानीच भजन छ। भरत महाराज, हमारो बळीराम महाराज, लक्ष्मण महाराज, भीमराव महाराज, नामदेव महाराज, वा वा वा। आणि अंकुश महाराज, वा रे वा। तारू महाराज, काशीनाथ महाराज आणि हमारो झिलकरी बाबा महाराज, जे समाज गोरा वेगो। आणि हमारो छगन महाराज सुरुवातीन भजन लेवाळो आणि साऊंड सिस्टीम देवाळो हमारो। वा वा वा। साडू लगाडेवाळो असो साऊंड सिस्टीम। हा, कधीच कोणी मळो। गोरमाटीन दियेच नी। हा, हा। पण देखो सज्जन हो। वा वा। एन कृपा लागस, कृपा। हा, वा नी। आज मार बाई चलेगी। वा। आज हमारे जीवेन हळहळ वाटस। वा वा वा। काय? 12 दन वेगे बाई दोन, करावी तारी आठ, करावी तारी आठ। 12 दन वेगे बाई तोन। करावी तारी आठवण। कुण करिय तारी आठवण। हा। अंग आय सन दवाई रो। बेटा रे तारे धान करन। पण आज मार बाईन ध्यान करा करे आळेस। वा। आज 12मो वेगो। हो। आज 12 दाड वेगे, सवार 13 दाड वेगे, गंगा पूजन वेगो तो मार बाई भुला जावळ छ रे। करतानीच भजन छ। 12 दन वेगे बाई दो। ए भजने करता हमारो अंकुश महाराज असो प्रेमी, ओन केलागो, अंकुश महाराज, हाई जजमेंट तू करन लेला। वा, वा। हमारो अंकुश महाराज वरे सारू परभातीरो फरो फरो हिंडो, ओर समुदी 51 रुपया आपणे नाव, धन्यवाद। चालू करी सुरुवात। हमारो बाबा साहेब, हमारो झिलकरी, एर सामू सुद्धा 51 रुपया आपणे नाव छ। वा। हा, ये हमारो साडू मंडप लगाडेवाळो। ई साडू केलागो, वो मंडप तर आतो ना चला को तो रुपया 100 म भर देऊ केलागो, तर 1 रुपया मन दो। हा। जना ओर समुदी सुद्धा आपण 101 रुपया आवच, धन्यवाद। चालू कामे सुरुवात। हा, मार भांजो, मारे बाईरो मोटो बेटा, आज दवाखाने मार बाईन औरंगाबाद लेगो, 15 दाड ओर सोबत रियो। वा, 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 वा। पण वेळ आणि काळ हे दोईर जाबडेम जर वात आवगी, हा वाट चुकेनी रे चुकेनी। वा रे वा। 12 दन वेगे बाई दोन। हा, हमारो छगन महाराज निस्तान एक शब्द क्यो। महाराज, आपणेन विठू पावणो कती छ काई केलागो। वा, वा। ऊ केलागो जाते गामेर छ, पण नाम कोनी क्यो। वा रे वा। अन नाम विठू बाबा हमारोज पामणो छ। वा, वा, वा। पण देखो सर, काई नाम विठू बेरो? जय सेवालाल यूट्यूब चॅनल जातेगाव। जय सेवालाल यूट्यूब चॅनल जातेगाव। वा, वा। देखो, असो यूट्यूब वाळे पामण पै तो हमारे छगन महाराज सामुती 21 रुपया आपणे नाव, धन्यवाद। वा, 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 वा। हा, सुनीता संजय राठोड ठाकरवाडी, ये हमारे साळी सामुती सुद्धा 51 रुपया आवच आपणेन, धन्यवाद। तो देखो सज्जनो, एकदम काई हेगो। वा, वा। बाई जको काम कर करन पिसा सास मेली। अब बाई पिसा सासन सासन 12 महिना वेगे। वा। जणू बाई केलागी, ये पिसान केलागो घरेम रकाडन काई करू? हाव रे। जणू ओर पतिदेवेन हकारी। वा, वा, वा। ए पतिदेव वरा केलागो, ये मारकन 15,000 रुपया वेगे छ। हा। येर केलागो मन भुरिया करा द। वा, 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 वा। भुरिया करा द की जन। हा। गेवराईन चलेगो। हा। अन 3 ग्रामेर भुरिया लाताई ओर नाकेम घाल दिनो। वा, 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 वा। अब भुरिया ओर नाकेम घाल दिनो। हा। घरे मुना गान बेसगी। वा रे वा। सारी दाड़ो आतमगो। हा। पण वो भुरियान कोईच केनी बाई, तू भुरिया लाई काई कर। हा, कतरा लाई कर। बाई दाड़ो आतमा दिनी, आतमे दिनी। हा। अन वोरो घर चेता नाकी। वा, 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 वा। पट लोक धाटे। बोला। घर चेतगो, घर चेतगो। जन ये आंग हुबरे की तरी एक बाई कदनी बाई, तू भुरिया करा लाई? हा। जन ऊ केलागी, तारो माणस मर केलागो, सांजळा जर मन पुछलस केलागो, भुरिया लाई छू करन तो म ई घर कसेन चेतावती। वा, वा। तो देखो सज्जनो, असे वेळ काळेर उठे, असे भजन व्हायचं, जन समाजेन कळच। वा, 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 वा। मतलब, या समाज, आपणो समाज अतरा भोळो छ। भोळो, भोळो। आपणो समाज अतरा भोळो समाज कती छे जा। वा रे वा। हा, हमारो साडू, म्हणजे मार भेनेरो जमाई करन रकाड वाळो, म्हणजे वंदून पालन पोषण करे वाळो, ये मारो साडू सामू सुद्धा 51 रुपया आवच, धन्यवाद। आणि कविता नाना साहेब, ये दोई सामुती 51 51 रुपया आपणे भेटून, धन्यवाद। तो देखो सज्जनो, भोळे भोळे की दीदी सणगार पतिया। आज मार बाई ओर राजेर माई भुरिया घाली, चैन घाली, चटकी घाली, वा, वा। मोर मोर सणगार कीदी रे। वा। आज मार भेनेरो बानो उतरगो। आज मार भेनेरो बानो चलेगो रे। वा रे वा। 18 बरस तो बापेरे घर। 10 बरस परी तारे लारे। सारी चलेगो परिवार। ए भजने करता मार काका ससरो परसराम मोतीराम आडे, ये सामुती 51 रुपया। तो देखो सज्जन हो, 18 वर्ष बापेरे घर, वा, वा। 82 वर्ष फरी रे तारे लार। अरे वा। आज सारी परिवार छोड़न मार भेन चलेगी रे चलेगी। वा, वा, वा। आज ये परिवारेन सुख दुख देके वाळो कोई कोनी रे। हा। मोरे मोरे की दीदी सणगार। असाच माणुसकी येण्यासाठी. मनक्या मनक्या आयचा करन भजन छ र। हा। शेबेदा करवाळ। असी काई फल कोनी माळा। ए नंदी बोल रे पुत्रा। पण आज तिन्ही बेटारो परिवार, आज तीन बोडी, पण बोडी सासूस करन वगाई कोनी रे। वा। ओर मुंडे मात्रा प्रेम रे, कराई बोडी केलो, सासूच करन कोनी बोली, याडी जू बोली, याडी जू बोली। वा, वा। करतानी आज, हा। आज मार भेने करता सारी वाडा गाडा हाळ हाळ का करस? वसो वागी करन करस। हावनी। न तो एक घरावर परिवार हेतो परिवार, वकील वेतो वकील। हा, हमार भाजो, मारो बाईरो बारक्या छोरा, म्हणजे देवेर मंदिरेर पुजारी, वा। ये सामू सुद्धा 51 रुपया आपणे नाव धन्यवाद। पण आज याडी बाप आपणे मळे काई परत? मळे नी। पण याडी बापे करता आपण काई करू लागी? तो देखो सज्जन हो, सचिन अनिल जाधव, हमारो भांजो एर सामुती 50 रुपया, ज्ञानेश्वर प्रल्हाद जाधव एर सामुती 10 रुपया, मच्छिंद्र प्रल्हाद जाधव एर सामुती 10 रुपया, पूजा शिवाजी राठोड, पूजा लग्न जातू। हा, पूजा संदीप राठोड, मार बाईर पोती, एर सामुती 20 रुपया, अंजली सचिन जाधव, एर सामुती 20 रुपया, रेणुका विलास राठोड, बरोबर छे नी? एर सामुती 100 रुपया, विमलबाई लाला, म्हणजे मार भेनेर जटाणी, वो आडे, एर सामुती 20 रुपया, कविता लोवाडे, म्हणजे मार बाईर बोडी, एर सामुती 50 रुपया। इनु काई छे? हानु काय? हा, लवू शेषरावने मार भांजो, म्हणजे 2 नंबरेरो, एर सामुती 50 रुपया, शिवाजी काळू चव्हाण, एर सामुती 50 रुपया, मीराबाई राजू आडे, एर सामुती 20 रुपया, तारूबाई गणेश चव्हाण, म्हणजे मार भेनेर भेन, म्हणजे मारई भेन, एर सामुती 50 रुपया, अनिल लालू जाधव, ए मार भेनो सामुती सुद्धा 50 रुपया, अनिल अंकुश राठोड, एर सामुती 50 रुपया, मीरा अनिल जाधव, अंबड मार भेने सामुती 20 रुपया, आणि मंगेश शिवाजी आडे, एर सामुती सुद्धा 50 रुपया आवच। देखो सज्जन हो, पिसान किंमत छेई चा, मनक्यार माणुसकीन किंमत छ र। वा, वा। याडी परा मेरो पाना परावजो, ओरो उपकार केती फेरे रे। याडी परा मेरो पाना परावजो, ओरो उपकार केती फेरे रे। याडी परमेरो पाना पराव छ, हा। तो तम उपकार ओरो केती फेडो छो? वा, कोटाम सवारेती। तम उपकार ओरो, याडी बापेरो उपकार आपणेती फिटेनी रे। वा, वा। अन करताणीच कुंडलिक महाराजेर भजन छ। हा। न तो सारी रात फापरला। काही नाही सापडला। अन काही नाही सापडला। हानू गत न वेळू करन मार भजन छ। याडी परमेरो पाना पराव। एकदम काही वेगो महाराज। असो दोई जणारो विचार र। वा, वा, वा। खूप विचार र। हावनी। पण विचार हो, हा। पण बाईरो असो एक मन र की वोर घर पामण आई चाय। अरे वा। अन माटीर मनेम तो असो, हा। मार घर पामण आवगो म्हणजे सोनो जावो। हा, वा, पामण आवगो म्हणजे। पण दोई जणारो विचार पक्को, हा। पण आता ओंदुर विचार बिगरो। वा, वा। माटीन वाटे मार घर पामण आई चाय, अन बाईर घर पामण आवगे की बाई जगो कपाळेम सळ चढावा। वा, वा, वा। एक दन काय वेगो, पाच पामणो भुयार घर आवगे। हावनी। वो पुटली ते बळीराम महाराजेर घर कच क लागो। हा। हा, बळीराम महाराजेर घर कच के, ऊई के दिनो हाव घर, ऊई के दिनो हाव घर, ऊई के दिनो हाव घर। वा रे वा। वोर घर चले गे। हा। अन बाई बाहेर निकळी। हा। केर घर आयचो? तो बळीराम महाराजेर घर। बाई सळ चढा लिदी। वा, वोर कपाळ पर देख लेणू आपण। पण हे बेटे बी कोनी, अन के दिनी भिया, पामणो घणो खराब छ क लागो मारो। वा। खराब छ? अभी बळीराम महाराज ढोर छोडन जातो। ढोर हानू डुंगरेन दबायो। शाबास। अन खोळो चढा होर धाटायो। हा। मार पामण कच, मार पामण कच, मार पामण कच। वा। जेताणी बळीराम महाराज कन आवगो न बाई ओंदून काढ दिनी। हा। जल्दी जाव क लागो, न तो मार माटी क लागो, सोटा तीन कुंडतीच महाराज क लागो। शाबास। पामण के लागे, बाई खर छ क लागो। कारण खर बात के दिनी क लागो मन। वा। पामण हानू तांडेर आंग चले गेन बळीराम महाराजान पूछ लिदो, पामण कच क लागो। चले। काई पामण मेले तू क लागो, असे पामण रच काई क लागो। बगैर ढंगेर पामण। असे बगैर ढंगेर पामण रच काई। हा, कुंडो सोटा मांगरे क लागो। कुंडो सोटा मांगरे? हा, कसेन? कसेन? ते जाळत ते क लागो। जब ई काई किदो, हा। येर घरेम एकच कुंडो नी एकच सोटा। हा, उले। पामण आंग आंग नी वजातो धास लार लार। ऊ करो ले जाओ। पामण थांबो, सोटा न कुंडो ले जाओ। जन वो के लागे, देख बाबो क लागो, बाई खर छ क लागो। हा, बाई केतीच क लागो सोटा। कुंडो न सोटा लेन धासच क लागो, लार करन केती जगो वात खर छ क लागो। हा, एवढं तो दोई जणार माई कधी बदल न पडी चाय। वा रे वा। पामण आवगो म्हणजे? हा। देव आवगो। वा, हाई वा। कळ जाई चाय बाईन। भियार काई चालरो छ, बाईर काई चालरो छ। वा, वा, वा। याडी परमेरो पाना पराव। याडी बापेरी देखो पुण्याई। पण याडी बापे सरीको जीवाळा छ काई बा कधी तम कोनी। छेनी, छेनी। आपण बारक्या राछा, जर ये पाकतीन जर बुद्धी न, याडी ये पाकतीन लेलच रे। हा, वा। हाईच याडीच रे। हा, सुखेप सवारच। एवढी ती जर बुद्धी तो पेटेप लेलच रे। हा। म्हणजे याडीर किंमत आपण कर जाणू। वा, वा। बापेर किंमत आपण कर जाणू। जन पछ बेटा। वा। पण सगळे बेटा घणेस। छेनी। हम बी बेटा छा, तम बी बेटा छा। हाव। सेवालाल महाराज बी बेटाच हेतो। वा। वसंतराव नाईक बी बेटाच हेतो। वा रे वा। पण जो याडी बापेर सेवा काई किदे? हा। पण जो आपण बी सेवा लार लागा। वा। अहो याडी बापेन खांदे लेन मत हिंडो। फक्त याडी बापेन भारती जर बेटा आयो, याडी खालदी काई, बाप खालदो काई? वतरात पूछो। वतरात पूछो। सारी रात भूको काय सुतो रहो। आणि बाप जर पेवाळ रेणू, हा, तो 50 नोट काढून बेटा देना कडो। कसेन धाबाप जायन काय? पछू बाप तांडेम जावच, आणि 50 पिवच न काई कच, मारो बेटा। देना को पिसा। मारो बेटा। ए, दिनो पिसा। मारो बेटा 50 रुपया दिनो करून कच। हा, आणि वत्ती होरगडा तो आवच बाबा आगडा। कारण बेटारो, हा, नाम निकळच। वा रे वा। देशे सारू मरण चलो जाऊ याडी मा। जन वसंतराव नाईक शाळाम जाव, शाळाम जन वर याडी वर गळ पकडी, वर भेने वर गळ पकडी। जना ओ याडीन केला गो, याडी गळो छोड। वा रे वा। भेनेन केला गो, बाई, हा, गळो छोड मारो केला गो। वा वा। आजी वकील कोणती हे केला गो, तू वकील हेगो करून केला गो, ढावलेर नाही गीत बोलीची केला गो। हावनी। जन वकील वियू। जन तारकंती गळो पकडाई केला गो मा। वा वा। पण वसो बेटा चाय रे। वा रे वा। पण वकिलेरो कोर्स करन 11 वर्ष मुख्यमंत्री हेच रे बापू आपणे समाजेर माई। हावनी। पण वसो बेटा छ काई? छेनी। देशे सारू मरण चलो। पण देशे सारू मरण चलो जाऊ याडी मा। नाम अमर। तारो नाम कधीतरी लगाड दाय को लागो। वा। पछू नाम कत लगाडो करन कियो? कधीतरी आची जागे पर। आपणे बी याडी बापेर नाम लगाड रे छानी। कत लगाड रे छा? धाबा। धाबा पर हाय छोरा केरोच रे। आम केरो छ। वरो छ। काई करो छ? धाबा जारो छ। वा रे वा। वोर बाप भजन करो तो ऊ धाबाप जारो छ। ये बघ जाऊन गिरो लाल। कुठे बार बांधले ढाल। ये माझे नाम बाल करवे याडी मा। एक दन काय हेगो? हा। एक बाईर जको पति मरगो। वा, वा। हा, पति मरगो जना बाई ढावलो करी। हावनी। वो ढावलो करी। हा। अरे मारे गोरा गोडी हुबी जायना कुण हकाले रे बाबू। वा, वा, वा। जन देवर हसन आयो। भोजाई रो मत कला रो, घोडी म हकालियो। वा, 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 वा। जन बाई आजी ढावलेम करी। हा। मुबलीसी, मुबलीसी, आंगळी मा सोनेरी विटी वेती रे बाबू। मारी विटी कुण घालिया? मग जन दुसरो देव हसन आयो। मग म आंगळीम घालूचू, भोजाई केला गो, ढावलो मत कर। वा रे वा। पण भोजाई हुशार। हुशार। पण भोजाई दुसरे ढावले बोली। गाडी 3 लाख। पेली टाइमन 2 लाख व्याजेती लाये रे बाबू। जाई कर्ज कुण फेडिया? जन देवर केला गो म छोई, म छोई, म छोई। एक मतलबी देवर। बस बाबा, हा। आसो, आसो कली योगेरो छ रे, ई कली योगेम आसो छ। वा रे वा। घोडी चलान देवर बेसगो। हा। पाच पाच ग्रामेरी विटी घालो करता देवर धासन हो। अन घालून जो गेला गो। पण बाई पछ ढावलेम की 2 लाख रुपया नायकीन रुयेर पिसी काढेन लायचू जको कुळ फेडियो रे करतानी देवर धासगो, जको आजे ताणी होटो कोनती आयो। होटो आयो। देशे सारू महाराज चले जाओ। तो ये भजने करता हमारो कृष्णा लाला आडे, हमारो भाणजो, ये सामुती 50 रुपया, बाळू लाला आडे, दुसरो भाणजो, ये सामुती 10 रुपया, सुमन मिट्टू आडे, मार बाई बारकी बोडी, ये सामुती 20 रुपया, गोरख भासू आडे, मार काका ससरो, ये सामुती 20 रुपया, जनाबाई भीमराव आडे, मार काकी सासू, ये सामुती 20 रुपया, संपत पांडू चव्हाण, भाणजो, ये सामुती 20 रुपया, लखन गोरख चव्हाण, मार साडू सामुती 20 रुपया, सेवा लखन चव्हाण, ये सामुती 10 रुपया, चाकूर लखन चव्हाण, ये सामुती 10 रुपया। ये तो काई लखन चुका दे? आई, आई काई चुकी? हा, लालू लखन चव्हाण, ये सामुती 10 रुपया, ज्योती लखन चव्हाण, ये सामुती 10 रुपया, आणि गोरख चतुर चव्हाण, ये मार समधी सामुती सुद्धा 20 रुपया देम आवच। तो देखो सज्जन हो, मनक्या आलो छ, पण जाणो छ। वा, वा, वा। पण कळ्याळो कोनी। हा। जर तमने कळ जावो बाईयो, मन मारो मरण कन आवगोच कन तम काई केती? ए भिया, तारो संसार तू देख ले रे बापू, मन खा लेता, पी लेता न आईश कर लेता। वा, वा, वा। पण हाई आपणेन कळे दिनो कोनी करन आपण चिटक रेछा। खेतेम जावाचा, बुढो तरी गावडू चरावाचा, बळद चरावाचा, हाई जर वात आपण कळ जावो तो काई न चरावा। तम काई न चराव, दररोज घेवरेन जाव। आणि येंडी कुकडीरी बोटी लान खाऊ करे आती। घरे बाट न घाल। तर सज्जनो, हाई मनक्यान कळे देनो कोनी, कळे दिनो करनच आपण चिटक रेछा। वा, वा, वा। देशे सारू राणा चलो।